शुकौवाच शुण राजन कुरुवीर विदर्भ जामघ कुमर जामघ राज कुल जीणी जे कन्या पुरे थिलाणी से कन्या विदर्भे बरिला ता गर्भे पुत्र उपजिला कुश जे क्रथ एहुबेनी तृतीय रोम पाद घेनी बभ्रुजे रोम पाद सूत कृति ताहार बीर्जे जात कुशिक ताहार नंदन तातहु चेदी उत्पन्न चैद्यादि वंशे जात होई स्वधर्मे पालिले से मही क्रथर पुत्र कुंती नाम दृष्टि जे ताहार नंदन निर्वृत्ति तार पुत्र होए दशरथ नामे तार पोए व्योम जे ताहार संतति कहूँ जी मुक्त उत्पत्ति विकृति ताहार नंदन तहु भीमरथ जनम ताहार सुत नवरथ तहु दशरथ संभूत शकुनी ताहार तनये करम्भी पुत्र तार होए तार तनय देवरात जार महिमा अप्रमित तासुत देव क्षत्र नाम सुंदर फणी गुण धाम मधु ताहार वंशे जात कुरु वंश जे तार सुत अनु ताहार बीर्जे जात ताहार सुत पुरुहोत्र आयुजे तार पुत्र मान सात्वत ताठारु जनम ताहार हेले पुत्र सात शुण कहिबा परीक्षित भजमान भजी दीप्यक वृष्णि देवा वृद्धन्धक महाभोजये सप्त नाम एकु अनेक गुण धाम भजमानर पत्नी दुई आद्यरे तिनि सुत होई निम्नची दृष्टि जे किंकिण परीक्षा ताहु तोते शुण द्वितीय पत्नी गर्भे जात होइले तार तिनि सुत शताजित सहस्राजित अयुताजित तिनि भ्रात बभ्रुजे देवा वृद्ध सूत जने गांति ता चरित दूररु जेते गुण गुणी अधिक देखो परिमाणी मनुष्य मध्ये बभ्रु श्रेष्ठ देवा वृद्ध देवंक इष्ट से दुई पुरुषंक कूले जेते तरिले भव जले 1665 पुणी अधिक 8 गोटी घोर संसार तरी गले निश्चय मिलिले कैवल्ये सात्वत वंशे उत्पन्न महाभोजता अटे नाम अति धार्मिक महाभोज अनेक काल कला राज्य जेते उपजिले ता वंशे धरिले भोज नाम कुशे वृष्णिर सुमित्र नंदन अपरे योद्धा जित नाम तार संतति होए सिनी अनमित्र को घेनी बेनी अनमित्रर पुत्र निप्न तावन से दुई पुत्र जन्म प्रसेन सक्राजित नाम होइले तार गुण धाम हेनु पशुण मन देई एबे सिनिर वंश कही सिनि जे अनमित्र सुत सत्य कथार बीचे जात ताहार पुत्र जुजुधान जय ताहार पुत्र नाम पुणी ताहार तहु जात ताहार जुगंधर सुत अपरे वृष्णि पुत्र दुई जन्मिले विष्णु तेज बही सफल का चित्र रथ बेनी गांधिनी सफल का भामिनी द्वादश पुत्र तार घरे जन्मिले अति पुण्य तरे अक्रूरत ही ज्येष्ठ जान शुण हो ताहांकर नाम आसंग सार में दुई मृदुर मृद्विजे होई गिरिधर्म वृद्ध सुकर्ण क्षत्रपेक्ष हरिमर्दन गंधमाद
ଯେ ଶତ୍ରୁଘ୍ନ ଦ୍ୱାଦଶେ ପ୍ରତି ବାହୁ ନାମ ଆବର ଏକ କନ୍ୟା ଥିଲା ସୁଚିରା ନାମ ତାର ହେଲା ଅକ୍ରୁର ପୁତ୍ର ହୋଏ ବେନି ଦେବବାନ ଉପଦେବ ଘେନି ଚିତ୍ରରଥର ଯେ ଆତ୍ମଜ ତିନି ଭୁବନେ ତାର ତେଜ ପୃଥୁ ଯେ ବିଦୁରଥ ଆଦି ଏଣେ ବୃଷ୍ଣି ବଂଶ ସମ୍ପାଦି କୁକୁର ଭଜ ମାନବେନି ସୂଚି କମ୍ବଳ ବହିର୍ଘେନି ଏ ଚାରି ଅନ୍ଧକର ସୁତ ଏବେ ହୋ ଶୁଣ ପରୀକ୍ଷିତ କୁକୁର ସୁତ ବହ୍ନି ନାମା ତାହାର ତନୟ ବିଲୋମା କପତରୋମା ତାର ସୁତ ତା ପୁତ୍ର ଅନୁ ନାମେ ଖ୍ୟାତ ତୁମ୍ବୁରୁ ଅଟେ ସଖା ତାର ଅନ୍ଧକ ଅନୁର କୁମର ଦୁନ୍ଦୁଭି ଅନ୍ଧକର ସୁତ ଅରିତ୍ୟତ ଯେ ତା ଅପତ୍ୟ ଅରିତ୍ୟତ ଅଂଶେ ଉତ୍ପନ୍ନ ପୁନର୍ବସୁ ନାମେ ସନ୍ତାନ ତାହାର ପୁତ୍ର କନ୍ୟା ହୋଏ ଆହୁକ ଆହୁକି ବୋଲାଏ ଦେବକ ଉଗ୍ର ସେନ ଦୁଇ ଆହୁକ ତହୁଁ ଜାତ ହୋଇ ଦେବକ ପୁତ୍ର ଚାରି ହୋଇ ନାମ ତାହାଙ୍କ ଶୁଣ ରାଏ ଉପଦେବ ଯେ ଦେବଗାନ ସୁଦେବ ଯେ ଦେବବର୍ଦ୍ଧନ ଗୁଣ ହୋଇଲେ କନ୍ୟା ସାତ ଜାନାମ ଜଗତେ ବିଖ୍ୟାତ ପ୍ରଥମେ ଧୃତ ଦେବା ହେଲା ପରେ ଶାନ୍ତି ଦେବା ଜନ୍ମିଲା ଉପଦେବ ଶ୍ରୀ ଦେବା ବେନି ଦେବ ରକ୍ଷିତା କନ୍ୟା ଘେନି ସହଦେବା ଦେବକୀ ତୁଲେ ଏମନ୍ତ ସାତ କନ୍ୟା ହେଲେ ଦେବକ ସାତ କନ୍ୟା ନେଇ ବସୁଦେବଙ୍କୁ ବିଭା ଦେଇ ଏବେ ହୋ ଶୁଣ ନରନାଥ ଉଗ୍ରସେନର ଯେତେ ସୁତ କଂସ ସୁନାମାନ୍ୟ କ୍ରୋଧକ କଙ୍କସକୁ ବେନି ବାଳକ ସୁହୁଜ ସୃଷ୍ଟି ରାଷ୍ଟ୍ରପାଳ ତୁଷ୍ଟିଏ ଉଗ୍ର ସେନ ବାଳ ଆବର ହେଲେ କନ୍ୟା ପାଞ୍ଚ ସୁନ୍ଦର ସୁରୁ ପଶୁ ସଞ୍ଚ କଂସା ଯେ କଙ୍କବତୀ କଙ୍କା ସୁରଭୁଜେ ରାଷ୍ଟ୍ରପାଳିକା ଏ କନ୍ୟା ବରି ବେଦ ମତେ ବସୁଦେବର ଭାଇ ଯେତେ ବିବାହ କଲେ ଶୁଭ ବେଳେ ଉଚିତେ ଗୃହ କର୍ମ କଲେ ବିଦୁରଥର ସୁର ସୁତ ଭଜମାନତା ବୀର୍ଯେ ଜାତ ସିନି ତାର ହୁଏ ଆତ୍ମଜ ସିନିର ପୁତ୍ର ସ୍ୱୟଂ ଭୋଜ